हरि ओम नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरये। मुखं करोति वाचालं पंगुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। गोविंद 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 पदुगरुचि मकरं सेमाकरंत पानपरि तेरे तरिले ब्रजनारी से ब्रजनारी पयरी मनमोरा कृष्ण बोली जाऊ जीव मते मते उतर वासुदेव मते उतर पद्मना सर्वी बोलानंदे कबार। पूर्व अध्याय व्यासदेव भगवान विभिन्न प्रकार पुराण एवं वेद उपनिषद पाठ कर सारा पर निजर मन को से शांति करि नाहंती। एही समय भगवान नारद आसी व्यासदेव को कहिछंती जे कि आपण भगवानंकर कथा भगवानंकर स्वरूप भागवत रूप में आपण वर्णना करंतु एवं भागवत आपण श्रवण करंतु बा पठन करंतु आपनका मन को शांति मिलेगा। आसंतु श्रीमद् भागवत प्रथम स्कंद अथ पंचम अध्याय पंचमे नारद प्रवेश व्यासंको देले उपदेश हरि कीर्तन भागवत कर प्रसन्न हेब जित सुत कहन्ति अनुरागे हरषि मुनि कर आगे सुत उवाच सुना सकाला मुनि जने गोविंद हरिचरित सावधाने गोविंद दास समीपे देव ऋषि गोविंद सुख आसने दृढ़े बसी गोविंद कुशल वार्ता पूछे तो से गोविंद जात गोविंदर अंशे गोविंद हरषि बिना करिने गोविंद कहन्ति व्यास मुख चाहि गोविंद। नारद उवाच हे पराशर ऋषि सूत तुम्भे स्वभावे भागवत किंपा चांचल्य तुम्भ मने देखि जानिनु आम्भे ध्याने सकल वेद शिष्य देई पुराण भारत भी आई संसारे इष्ट धर्म जेते सर्वसंपन्न तुम चीते भले जानिले मोहि देहा तुम्भे स्वभावे पुण्य देहा वेद विचारे ब्रह्म चिंती चितन हिला तुम्भ शांति नारद वाक्य सुरी करले व्यास कहन्ते सावधाने। व्यास उवाच तुम्हे कहिल मुनि जेते मोर व्यास बहुमति वेद पुराण अर्थ जेते मु सर्व संपादिले जेते तथापि आत्मा को सनुहे मन न रहे स्थिर रहे तुम्हे जे ब्रह्मांक नंदन भले जानिल मोर मन
ए मन स्थिर करिबारे गोविंद बिना के बापारे आउ सकल शास्त्र कहूँ सार गोविंद तार महिमा अगोचर गोविंद तार भक्ति जेणु नाही गोविंद तेणु मो चित्त स्थिर नाही गोविंद तुम्हें सकल तत्व जान गोविंद विष्णु महिमा परिमाण गोविंद सर्वजीव ईश्वर गोविंद तार माया रे संसार गोविंद सृजई पारई संहरे गोविंद त्रिगुण मध्य से विहरे गोविंद से माया तत्व न लगोई गोविंद नित्य से निज सुख खाई गोविंद लोके तुखरे हो गोविंद निरते भ्रमेर अभिप्राय गोविंद प्राणी बाह्य अभ्यंतरे गोविंद देशने समीर संचरे गोविंद आत्मा देशने साक्षी रूपे गोविंद नित्य विहर निज सुखे गोविंद पर अवर ब्रह्म जले गोविंद मोहर स्नान सुनिश्चले गोविंद तेजर शीत उष्ण भाव नित्य करई अनुभव तथापि न्यून भाव मोर मन प्रसन्न रुहे मोर महिमा परिमाणी बहु अन्य के बाजानी आनंद मुनिवर जमते मन हे स्थिर मुनि सत्य वचन तेणु संतोष नुहे मान कृष्ण निर्मल जस गुण तेणु न फल उच्चारण से धर्मे कृष्ण तो सनोहि से धर्म न्यूना कर्म संपद काम जेते कहिल वेद पथि जेते गोविंद गुण गान अभ्यासे थंदा किछि श्रम तेबे कि मन असंतोष कहिबे शुण उपदेश तेबे जिह्वा वाक्य श्रम न करे कृष्ण गुण गान वेदानी जगत तारिणी ताछाड़ी अन्य देवे बनी ताकू बोली काकवाणी कहिरे गोविंद नाचुरी निश्चय काक तीर्थ से जरे के बाही परम हंस मुनि बेणी शांति पुण्य तीर्थ कोले वाक्य कृष्ण गुण गाई निश्चय पुण्य तीर्थ से वाक्य जन पाप नाशे तीर्थ जे सने पाप ध्वंसे कृष्णर गुण गाथा देवे प्रबंधे उच्चारई भावे आउ पद दूषित जेबे होई से बाणी सर्व पाप दही एणु साधवे नित्य सुनि अनंत जस गुण भणी से हरि भाव जेबा छाड़ी जामते कर्म पथ मारी जे पुण्य वेद मार्ग करे सकाम चित्ते फल धरी हरिंकी न करे अर्पण से सर्व फल कारण निष्काम मते जे सन्यासी तप साधन्ति बने पशी हरि महिमा छाड़ी देवे अति निर्मल ज्ञान भावी से काहू अशुभ नाशिव तप साधिला फल देव तुम्हें स्वभावे भागवत महानुभव सुचि ममत गोविंद आउ सत्य वचन ध्रुव व्रत एणु अमघ तुंग चित्त समाधि करी कृष्ण पादे तार चरित अनुवादी आ प्रबध प्रबंध भागवत कर अखिल जनम को थर गोविंद आ जे प्राणी अन्य मार्गे भजी हरि भक्ति दूरे तेजे विष्णु भक्ति लाभ छाड़ी त्रिवर्ग मध्य लोभ बढ़ी
তাহার সুখলে সকাহি সমুদ্রে জেহ্নে নাবথাই জল পবন মেঘ বড়ি কূলে ন লাগি ভাসে জলে তাহাঙ্ক গতি ସେହି মত শুণ হে পরাশর সুত যে তুম্ভ ধর্ম শিক্ষা ঘেতি নিন্দিত কাম্য কর্ম চিন্তি স্বভাবে মূঢ় ସେହି জন ব্যর্থ তাহার জীবন তুম্ভ বচনে মতি ভ্রম সে তাকু বিচারি স্বধর্ম সাধুঙ্ক সঙ্গে নব সম্মতি জগতে নাহি তাঙ্ক গতি পাপ আচরি নর লোকে ଅନ୍ତେ ସେ ପଡ଼ନ୍ତି ନରକେ ତୁମ୍ଭେ ସ୍ୱଭାବେ ବିଚକ୍ଷଣ ଭାବ ଅଭାବ ଭଲେ ଜାଣ ଅନନ୍ତ ପାର ବିଷ୍ଣୁ କଥା ତୁମ୍ଭ ବର୍ଣ୍ଣନେ ସାମରଥା ଗୋବିନ୍ଦ ନିବୃତ୍ତି ପ୍ରଭୃତି ଭାବେ ଯେମନ୍ତେ ପ୍ରାଣୀ ନିଷ୍କରିବେ ହରିଚରିତ ଦୀପକର ଜନଙ୍କୁ ଅନ୍ଧାରୁ ଉତ୍ତର ଯେ ପ୍ରାଣୀ ନିଜ ଧର୍ମ ତେଜି ହରିଚରଣ ଦୃଢ଼େ ଭଜି ଭଜୁ ମରଇ ଯେବେ ଦୁଃଖେ କେବେ ହେ ନ ପଡ଼େ ନରକେ ଗୋବିନ୍ଦ ଧର୍ମେ ଥାନ୍ତି ଯେବା ପ୍ରାଣୀ ହରି ଭକତି ନ ପ୍ରମାଣୀ ଅନ୍ତେ ତାହାଙ୍କ ଗତି ଯେତେ କେ ଅନୁମାନି ପାରେ ଚିତେ ଏବେ ହୋ ଶୁଣ ମୁନିବର ପଣ୍ଡିତ ଜନଙ୍କ ବ୍ୟବହାର କାଳର ବସେ ପୁଣ ପୁଣ ଏ ଭବ ମଧ୍ୟରେ ଭ୍ରମଣ ପୂର୍ବବର୍ଜିତ କର୍ମ ବସି ଦୁଃଖ ସଦୃଶ ସୁଖ ଆସି ଏ ଅଧ ଊର୍ଧ୍ୱ ବେନି ପଥେ ପ୍ରାଣୀ ଏ ଭ୍ରମନ୍ତି ନିରତି ଯେ ଲାଭ କେହି ନ ଲଭନ୍ତି ସେ ଲାଭେ ଯାର ଚିତ୍ତ ଚିନ୍ତି ସେ ଅର୍ଥେ ଯତ୍ନ ଯେ କରନ୍ତି ସଂସାରେ ପଣ୍ଡିତ ବୋଲାନ୍ତି ଆଉ ତାହାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଜଣେ ଜଣେ ଲୋଭିଲେ ସେ ଫଳ ଧାରଣେ ସେ ଫଳ ପାଇ ସୁଖେ ଖାଇ ଭ୍ରମଣେ ଶ୍ରମ ନ ଲାଗଇ ଏଣୁ ମୁକୁନ୍ଦ ପାଦ ଗତେ ଯେ ପ୍ରାଣୀ ଭଜନ୍ତି ନିରତେ ମୁକୁନ୍ଦ ପାଦ ତାର ଗତି ଅନ୍ୟର ପ୍ରାୟ ନ ଭ୍ରମନ୍ତି କୃଷ୍ଣର ପାଦ ପଦ୍ମ ରସ ନିରତେ କରନ୍ତି ଯେ ଗ୍ରାସ ସେ ରସ ଛାଡ଼ିବେ କେମନ୍ତେ ରସେ ରସିକ ଜନ ଯେତେ ଈଶ୍ୱର ହେତୁ ଏ ସଂସାର ସଂସାରୁ ଈଶ୍ୱର ବାହାର ଯେଣୁ ଉତ୍ପତ୍ତି ସ୍ଥିତି ନାଶ ଈଶ୍ୱର ହୁଅଇ ପ୍ରକାଶ ତେଣୁ ଲୀଳାକୁ କରିଅଛି ପ୍ରାଣୀ କି ନୋହିବା ପ୍ରତ୍ୟଛି ଈଶ୍ୱର ଜୀବ ଏ ସଂସାର ଏ ସର୍ବ ଏକଇ ପ୍ରକାର ଏ ସର୍ବ ବ୍ରହ୍ମ ଭାବେ ଜାଣି ବେଦରେ ଅଛି ପରିମାଣି ତୁମ୍ଭେ ସର୍ବଜ୍ଞ ମୁନିଗଣ ତଥାପି କହିଲି ଯା ସାର ତୁମ୍ଭେ ଯେ ଆତ୍ମାର ମେରବି ଅମୋଘ ଦର୍ଶୀ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ପରମ ପୁରୁଷଙ୍କ କଳା ସୁମରି ଗୋବିନ୍ଦର ଲୀଳା ସଂସାର ନିସ୍ତାରଣ ଅର୍ଥେ ଶ୍ରୀ ଭାଗବତ କର ଗ୍ରନ୍ଥେ ସ୍ୱଭାବେ ଜନ୍ମ ଯାର ନାହିଁ ମାୟା ଶୟଳେ ଦେହ ବହି ତାର ଚରିତ ଧରିଚିତେ ପ୍ରକାଶ କର ଜନଇତେ ଗୋବିନ୍ଦ ଏହୁ ଯେ ପୁରୁଷାର୍ଥ ସାର ଯଜ୍ଞ ତପସ୍ୟା ବେଦ ସାର ଇଷ୍ଟ ପୂଜନ ଜପ ଦାନ ଯେବେ ଭାବଇ କୃଷ୍ଣ ନାମ ତାହାର ଫଳ ଏ ଅଟଇ ତା ବିନୁ ନିଷ୍ଫଳ ହୁଅଇ ପୂର୍ବେ ନିର୍ମଳ ଋଷି ଜନେ ପାପ ଆଚରି ଘୋର ବନେ ସଂସାର ସାର କୃଷ୍ଣ କଥା ନିରତେ ଗାଇ ଗୁଣ ଗାଥା ଏ ଭାବ ପାଇଲି ଯେ ମନ୍ତେ କହିବି ତୁମ୍ଭର ଅଗ୍ରତି ପୂର୍ବେ ମୁଁ ଦକ୍ଷ ସାପ ପାଇ ଜନ୍ମିଲି ଦାସୀ ପୁତ୍ର ହୋଇ ବ୍ରାହ୍ମଣ ଘରେ ସେ ଏକାକୀ ମୋହର ଜନନୀ ସେବକୀ ବ୍ୟାପାର କରେ ରାତ୍ର ଦିନେ ହେମନ୍ତ ବିଧିର ବିଧାନେ ସେ ବିପ୍ର ଗୃହେ ବର୍ଷା କାଳୀ ଅତିଥି ବ୍ରାହ୍ମଣେ ମିଳିଲେ
ତାହାଙ୍କୁ ଅନ୍ନ ଜଳ ଦେଇ ବ୍ରାହ୍ମଣ କହେ ଭାବ ବହି ହେ ବିପ୍ରେ ଶୁଣ ମୋ ବଚନ ଆଜ ଜୀବନ ମୋର ଧନ୍ୟ ତୁମ୍ଭର ଦୟା ଯେବେ ମତେ ମୋ ଘରେ ରୁହ ଦିନା କେତେ ଦୁର୍ଗମ ବର୍ଷା ମାସ ଚାରି ଏ ଋତୁ ମୋର ଘରେ ସାରି କେଉ ବୋଇଲେ ବିପ୍ରଜନ ବ୍ରାହ୍ମଣ ଗୃହେ ଶୁଦ୍ଧ ମନେ ରହିଲେ ମନର ସନ୍ତୋଷୀ ମୁଁ ସେବା କଲି ତାଙ୍କ ପାଶେ ବାଳୁତ ଚଞ୍ଚଳତା ଚିତ ଛାଡ଼ି ମୁଁ ସେବେ ଅବିରତ ସେ ବିପ୍ରଗଣେ ମୋତେ ଚାହିଁ ଆଶ୍ୱାସ କଲେ ଦୟା ବହି ସମଦରସି ଜେଣୁ ସରିବେ କୃପା ସେ କଲେ ମୋତେ ଭାବେ ତାହାଙ୍କ ଭୋଜନ ରବନ୍ତି ପତ୍ରେ ଉଚ୍ଚିଷ୍ଟ ଥାଇ ଯେତେ ତାହା ଭୁଞ୍ଜଇ ନିତ୍ୟ ମୁହିଁ ଅନ୍ୟ ଭୋଜନ ନ ଜାଣଇ ଉଚ୍ଚିଷ୍ଟ ଭୋଜନ ପ୍ରସାଦେ ମୋହର ଚିତ୍ତୁ ଅପ୍ରମାଦେ ସର୍ବକ୍ଲିବିଷ ବେଗେ ଗଲା ତାହାଙ୍କ ଧର୍ମ ଉତେ ହେଲା ଅବିପ୍ରଙ୍କୁ ମୁଖୁ ହରିବାଣୀ ଗୋବିନ୍ଦ ତାହାଙ୍କ ଅନୁଗ୍ରହେ ଶୁଣି ଗୋବିନ୍ଦ ପଦକୁ ପଦ ଗୀତ ସ୍ୱରେ ଗୋବିନ୍ଦ সেবাণী মন বড় সুরে গোবিন্দ নিরতে শুনি পদে পদে গোবিন্দ মন বুড়িলা কৃষ্ণ পাদে গোবিন্দ কৃষ্ণ আনন জানি বিষয় রস আরু কাহি যেনু এ সত সত রূপ প্রাণীঙ্ক হৃদয়ে কল্পিত আপনা অজ্ঞানে সে অটে কেবে হে সত্য সে ন ঘটে মোহি যে খইবায়ন্তে হরিহু নাহি কে জগতে হেমন্তে বরষা করিলা শরদ ঋতু প্রকাশিলা বিপ্রঙ্ক সঙ্গে হরিবাণী নিরতে শুনি মুখে বাণী সাত্বিক ভক্তি মোর মনে প্রকাশ হেলা অনুক্ষণে মোর সেবা দিন দিনে দেখি সন্তোষ বিপ্রজনে জানিলে শুদ্ধ তত্ত্ব রূপে ভকতি জাত মোর চিতে দিবার বেড়ে মতে রাই কৃষ্ণ সাধন শিক্ষা দেই যে গুহ গুহতম জ্ঞান যেড়ে উদিত ভগবান সর্ব কহিলে মোর কর্মে দিন বৎসর মুনি জনে বিষ্ণুর মায়া অনুভব তেণু জানিলে মোহি সর্ব যে ভাব ভাবি অপ্রমাদে প্রাণী পশন্তি কৃষ্ণ পাদে কৃষ্ণে অর্পিত এণু কর্ম কলে কুটই ভব ভ্রম আত্মারে জ্ঞান প্রকাশই পিতাপ মান ক্ষয় যাই যাহা ভোজনে ব্যাধি জাত তহু কেবে হে নুহে শান্ত মিশিলে সে অন্য দ্রব্যরে দেবে ব্যাধি কো নাশ করে যে কর্ম সংসার কারণ সে নহে তাহার বারণ হেলে ঈশ্বরে সমর্পণ বিনাশে কর্মর বন্ধন এণু গোবিন্দ রস তেজি যেবে বিষয় রসে মজি সে কাহি তরিব সংসারে পড়ই ঘোর অন্ধকারী এ ভব মধ্যে দেহ ধরি বিষ্ণু তোষণে কর্ম করি ভকতি যোগ জাত হই জ্ঞান অধীন তার হই যেবে সকল কর্ম করি বিষ্ণু অর্পণ মনে ধরি বিষ্ণুর যেতে গুণ গ্রাম জগতে অছি যেতে নাম মুখে উচ্চারি মনে স্মরি সে ভক্তি যোগে অধিকারী অরূপ ব্রহ্ম মনে স্মরি যে চিত তাঙ্ক নাম ধরি শ্রী বাসুদেব যে প্রদ্যুম্ন যে অনিরুদ্ধ সংকর্ষণ মন্ত্র উচ্চারি মূর্তি করি পূজা করন্তি ভক্তি ভরি সে ন পরন্তি মায়া মোহি অন্তে পশন্তি কৃষ্ণ দেহে হেমন্তে সাধু সঙ্গ ফলি কৃষ্ণ ভক্তি যোগ বলি সে হরি মতে জ্ঞান দেলা অশেষ দুঃখ পার কলা এবে হো শুণ মুনিবর হরি চরণে মন ধর কৃষ্ণর নাম যশ যেতি
प्राणी कह भागवती जड़े पंडित जनकर अबोध कर्म जीव दूर विषय दुखी प्राणींकर अन्यथा गति नाही आर आउ से जे भागवत सुनी करिवे व्यास भव तरंगी गोविंद हेमंत व्यास आगे कही वीणा बजाई कृष्ण गाई गोविंद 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 पदुगलुचे मकरंद जे मोने बर पाद जुगे सुजने नामानुरागे गोविंद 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 पदुगलुचे मकरंद कोई भवबंधनाश कहि जगन्नाथ नाश गोविंद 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 पदुगलुचे मकरंद सर्वे बोलानंदी कवार हरि।